भोजपुरी के पावर स्टार कहल जाला पवन सिंह और काजल राघवानी ने बना दी 2022 में भोजपुरी की सबसे बड़ी पावर और सुपरहिट फिल्म। पावर स्टार पवन सिंह और काजल राघवानी का आने वाला सुपरहिट पिक्चर कैसे हो जाला प्यार का ऑफिशियल टीजर धमाका मचा रहा बानी। क्या पावर स्टार पवन सिंह और काजल राघवानी का 2022 में आने वाला सबसे बड़ा भोजपुरी मूवी कैसे हो जाला प्यार से जुड़ी पूरी जानकारी बताएंगे। पहले वीडियो को दिल से लाइक कर दिया और भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के लिए चैनल को सब्सक्राइब भी कर दिया। भोजपुरी के पावर स्टार कहल जाला पवन सिंह के काफी लंबे समय से रुकल मूवी कैसे हो जाला प्यार का ऑफिशियल टीजर एवरेस्ट भोजपुरी यूट्यूब चैनल से रिलीज कर दिया गया बानी। और जे चैनल से भोजपुरी के पावर स्टार कहल जाला पवन सिंह और काजल राघवानी के पिक्चर कैसे हो जाला प्यार का ऑफिशियल टीजर लॉन्च किया गया बानी। ओकरा सिर्फ अभी तक 2000 सब्सक्राइबर बानी। भोजपुरी के पावर स्टार कहल जाला पवन सिंह और भोजपुरी के सबसे हिट हीरोइन बन चुकल काजल राघवानी कैसे हो जाला प्यार फिल्म के जरिए एक बार फिर काफी लंबे समय बाद एक दूसरे के साथ आ गए बानी। भोजपुरी के पावर स्टार कहल जाला पवन सिंह और भोजपुरी के हिट मशीन बन चुकल बानी काजल राघवानी की फिल्म कैसे हो जाला प्यार काफी ज्यादा एक्शन ड्रामा और प्यार से भरपूर सुपरहिट फिल्म बानी। और यह फिल्म में पावर स्टार पवन सिंह एक बॉक्सर बनल बानी जेकरा में काफी ज्यादा एक्शन भी मौजूद बानी। पवन सिंह और काजल राघवानी का आने वाला सुपरहिट मूवी कैसे हो जाला प्यार अगले महीने दिसंबर में रिलीज होने वाली, जिसका धमाकेदार ऑफिशियल टीजर 26 नवंबर को एवरेस्ट भोजपुरी यूट्यूब चैनल से रिलीज कर दिया गया बानी।